जय जोहार संगवारी हो, कइसन हो आप मन? आशा है कि आप मन स्वस्थ हो और मस्त हो। त ए हे मोर भैया के शादी के पार्ट 3। हाँ, थोड़ा लेट हो गे, मैं बाहर चल दे रहें, तेकर वजह से कुछ भी नहीं हो पाइस। त 2 दिन के टाइम खराब हो गे बिना मतलब के। कोई नहीं, अब मैं कंटिन्यू रहूँ, त आप मन देखो। त ए हे मोर भैया के शादी के तीसरा दिन, पार्ट 3 वीडियो के। अउ एमा जाथे भैया भाभी लाए, अभी चलत हे मउर सौंपे के रसम। पहिली सौंप लिस मोर बड़ी मम्मी, अब बारी हे मोर मम्मी के। मोर मम्मी ला बतात हे कि कइसे करना हे, का करना हे, कौन सा दिया से कति करना हे। त कलश के दिया से सर ला, हाथ के दिया से कंधा ला, अउ पैर के पास जो धान म दिया रखे रथे, ओ दिया से पैर ला। त बस चलत हे कार्यक्रम, सात झन सौंपे रिहिन। त देखत जाहू, मम्मी ह बिलासपुर के, त ओ साइड थोड़ा अलग रीति रिवाज से होथे, होथे वही चीज़, लेकिन अलग नियम धर्म के साथ। अउ इहाँ सारंगढ़ म सात बार अलग-अलग झन करथे। त बस मम्मी ला वही थोड़ा कंफ्यूजन हो गे रिहिस। ए हे भाभी, भाभी के बाद आही एक अउ बड़ी मम्मी के पारी। ऐसे भाभी, बुआ, चाची, मम्मी, ऐसे ये सब रिश्ता वाला मन मउर सौंपथे। आप मन डहार कइसे मउर सौंपथे, बताहा जरूर। ओ देखो, मैं पाछू म खड़े हव। दिखत नइ रिहिस, त मैं कुर्सी के ऊपर खड़े हो गे रहेंव। सब ऐसे घेर के खड़े हो गे रिहिन हे त। बाकी बस ए क्लिप म ज़्यादा कुछ नहीं है, 7 से 8 मिनट के क्लिप है। पहली दिन के शूट हे कि भैया के बारात जाए तक। बाहर भी मैं नहीं निकले रहे हूँ, काबर कि बहुत ज़्यादा भीड़ हो गे रहिस हे, तो वो सब भी मैं शूट नहीं कर पाए हूँ। तो जो जतका है ओतके ही मैं आप मन के साथ में साझा करत हूँ। मोला वीडियो आधा में नहीं छोड़ना रहिस, एकर वजह से। अब शाम के, दोपहर के बाद, भैया के निकले के बाद दोपहर में होए रहिस हे डिड़वा डांस, डिड़वा नाचा, जो भी लेडीज़ मन डांस करथे बारात जाए के बाद, वो भी होए रहिस। बट हमन नइ रहेन घर म, पुराना घर चल दे रहेन। भैया के घर अउ पुराना घर के दूरी कम से कम 5 मिनट के हे, त हमन खाना पीना खाए के बाद उहाँ चल दे रहेन। एकर वजह से वो शूट नहीं हो पाइस। मैं क्लिप ढूंढे के कोशिश करे, पर शायद वो टाइम में कोई भी ओकर अइसने नहीं रहिस जो वीडियो शूट कर पातिस, एकरे वजह से वो नहीं मिलिस, त ओला मैं नहीं डाल पाए, ओकर बर मैं क्षमा प्रार्थी हूँ। बाकी शाम के थोड़ा सा क्लिप हे, जेमा भैया बारात से वापस आ गे हे भाभी ला लेके, ओ हावे, त आप मन देखत जाहू। वीडियो ला लाइक करहू, अपन दोस्त और परिवार के साथ में शेयर करहू। चैनल में नवा हो त चैनल ला सब्सक्राइब कर दू, ताकि आप मन ला छत्तीसगढ़ी में नया नया वीडियो मिलत रहे। बेल आइकन ला हिट कर दू, ताकि मैं जब भी वीडियो अपलोड करहूँ, आप मन ला नोटिफिकेशन सबसे पहली मिल जाही। त ये आगे एक अउ बड़ी मम्मी मउर सौंपे बर। त बस पैसा रख के मउर सौंपा जाथे। त सब दोनों हाथ में ऐसे पैसा दबा दबा के मउर सौंपत हे। अब एती के वीडियो थोड़ा फास्ट फॉरवर्ड हो गए हे, ताकि आप मन ला बोर मत लगे, जल्दी जल्दी सब कुछ देख लेवा आप मन भी। ये वीडियो पूरा रहिस हे, त मैं एला आप मन के साथ पूरा क्लिप्स साझा करत हौं। बहुत अच्छा से शादी होथे। शादी के रस्म, रीति रिवाज जतका ज़्यादा अउ जतका अच्छे से होथे, ओतका ही मज़ा आथे। नहीं तो आज के टाइम म जैसे जैसे टाइम के कमी हो जात हे, हमन करा, आप मन करा, वैसे वैसे सब चीज़ पीछे छूटत जात हे कि नहीं, जतका जल्दी हो सके बस काम ख़त्म हो जाए, ऐसे वाला हाल हे। लेकिन शादी, पूजा पाठ जो भी हे, ओला पूरे रीति रिवाज के साथ ही करना चाहिए, ज़्यादा अच्छा रथे। अउ करथे भी, जेला करना रथे, नहीं तो बस काम चलाए वाला काम हो जाथे सब तरफ। ए भैया के नानी घर कति के मन हे, महूँ अच्छा से नहीं जानव। अब सीधे शाम में चलथन। ए मैं पूरत हव चौक, मंडप के नीचे म, मंडप के चारों तरफ, मड़वा के चारों तरफ बुआ मोला बतात जाथे, ऐसे कर, वैसे कर करके, तो मैं करत हव। ओ मोला कहत रिहिस हे, "कब तक हमन करके देबो, त तोहू मन कुछ सीखा," अइसे वाला। त मैं बोले, "ठीक है बुआ, तैं बतात जा, मैं कर लेथंव।" बाकी सब बइठे रिहिन हे, दूल्हा दुल्हन के इंतज़ार करत रिहिन हे। तो मैं मड़वा के नीचे बनाए के बाद दरवाजा के पास भी गे रहेंव बनाए बर। एकर बाद हे ओकर भी थोड़ा सा क्लिप, जब भैया भाभी अंदर आथे त आप मन देखो ओहू ला। काम चल जाए ओतका महू ला आथे कि हाँ, कोई कुछ बोले त नइ आए, नइ बोले वाला बात ए। अउ ए आगे हे बारात हमर वापस, भैया भाभी साथ खड़े हे। भाभी के चेहरा क्लियर नइ हे, काबर कि ओहा घूंघट ओढ़े रिहिस, हवा बहुत ज़्यादा चलत रिहिस हे, त बार बार दिया बुझ जात रिहिस हे। तीन से चार बार मैं दिया जलाए रहेंव। अउ ए हे चावल आटा के लड्डू गोला, जेला भाभी ला खोंद के घर के अंदर गृह प्रवेश करना रिहिस। बुआ पूजा करके लेके आही अभी ओमन ला। अउ बगल म सब कोई खड़े हे, ढेढ़ा बाबू भैया के बगल म, बाकी ओती बहिनी मन, जेमन हाथ धरी गे रिहिन, बारात गे रिहिन। अब भाभी ला आना हे घर के अंदर। ओ आटा में एक पैर रख के अगला पैर अगले गोला में रखना रिहिस आटा म। ए देखो चौक, जेला मैं पूरे रहें, त शायद मैं थोड़ा दूर दूर रख देत रहें, त बुआ बोलिस कि थोड़ा पास पास कर, एकेच पैर म कचड़ के अगला पैर म कचड़ना हे करके। अउ भाभी ला भी नहीं पता रहिस हे, तो दोनों पैर से चल जात रहिस हे, त फिर बताइस कि नहीं, एकेच पैर म करना हे। मैं रखत जात हूँ, भाभी आगे बढ़त हे। तो बस इसने करत करत भाभी के होगे गृह प्रवेश और भाभी आगे अंदर, और वीडियो भी अब होने वाला है दी एंड। त कैसे लगिस आप मन कमेंट्स करके बताहू जरूर से।